ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना भारी जाड़ हे रे बाबू रे। तापा रे, तापा रे, आगी ल रे। अबे गोल्डी बसना, एती आ, ओकर आन दे मोला। बत्ती जाड़ हे बाबू रे। कइसे करबे, बच गे लकड़ी ह मिल जात हे ता। नहीं तो मुंह कान ह चरचरा के फाट जातिस हे ठंडी म। हमन के नी फाटे, तुमन के फाटत होही। त साले आगी तीर म का भसभागे करा ले। गढ़ाए भोसड़ी के सर्दी ल धर के बइठे हस। त गढ़ाए सर्दी हवय त हम काय करबो? अम्मा कहिसे जा आगी म सेकबे ना त सर्दी ठीक होही कके त मैं तीर म आए हंव, नी त आए नी रहतेंव। 34 तारीख ले कका के शादी हे। अउ घर म एको रुपया पइसा नी हे। हाँ हो, अउ रोजगार गारंटी घलो बंद हो गे हे, नया सरकार आहे तेकरा ले। का किया जाए, नवा नवा पैंट शर्ट जूता वाले लेना हे। दे ना बे गोल्डी, एको हजार रुपया तैं धरे हस त रे। बाबू रे, हमरे इहाँ जहर खाए बर गोली नी हे। त तोला काय पइसा कहाँ ले दिहूँ? साला गोल्डी जहर खाए गोली नी रे, पइसा नी हे कथे। हाँ हो, उसने कहाथंव महूँ हा। नया साल म जतका पइसा चोच्चो बोरो कर डारे हे पिकनिक जाके। अउ मोरो जतका पइसा खतम हो गे, कहाँ पइसा पाहूँ मोर करा ले। हे, आज मेरे यार की शादी, मन्ने कोई रोके ना। उड़ेंगे नोट गुलाबी, मन्ने कोई टोके ना। हो आज मेरे यार की शादी, मन्ने कोई रोके ना। उड़ेंगे नोट गुलाबी, मन्ने कोई टोके ना। ओ काका, पूरा करबोंगवा। साला ओतेक तक करिया नी हे, करबोंगवा झन कहे कर हाँ मोला। अरे हाँ, हाँ, करिया काका करिया नी हे। अरे हमर काका तो करिया हा गोरिया हे। हे, धन्यवाद भाई बारूद। सीखा बे साले हो, बारूद भाई करा कछु सीखा। एक नंबर गधा तुमन हा। हाँ हो बे काका करिया, कहाँ करिया हे बे साले बच्चू? विश्व भर के प्रथम गोरिया आदमी तो करिया काका हरे। हाँ? हे, सही में का बे? हाँ भाई करिया काका, तैं तो एकदम गोरिया हस यार। अफ्रीका के वेस्ट इंडीज मन तोर ले फीका पर जाही। हे, हे, दादा। अरे यार करिया काका, मोर कका के ना शादी होही। अउ मैं जहाँ कहाथंव तोला संग में लेगे रहतेंव। हे? त चल ना बे, ओमा काहे रे, चल देबो। अरे मोर जूता टूट गे हे ना यार, मोर करा पैंट शर्ट घलो नी हे। अउ पइसा कौड़ी समस्या हे घर म कके नइ जावंव कहाथंव। अरे अभी तोर भाई गोरिया काका जिंदा हे, तैं टेंशन काबर लेथस? हाँ? बोल कितना पैसा चाहिए तेरे को, अभी तेरा करिया काका भाई देगा, अभी मनी ट्रांसफर। अबे तैं करिया काका नहीं रे, गोरिया काका हरस भाई। अरे गोरिया आदमी मन करा पइसा कमी गा। अरे इसीलिए तो बोल रहा हूँ ना तेरे को, कितना पैसा चाहिए बोल। अरे पइसा वइसा नहीं चाहिए भाई, चल ना दुकान में जाके एको जोड़ी पैंट शर्ट अउ एको जोड़ी जूता ले देबे। हाँ, हाँ, चल, ओमा का हे, ओकर बाद तहाँ शादी में चलबो। हाँ, हाँ, चला, ओमा का हे। कहाँ जाथे यार? अरे, कहाँ जाबे यार, खोद ले। हाँ? मोर नाम खोद ले ना भाई, अच्छू। अरे, देख, टूरा लाल रंग के टी शर्ट पहने, तेकर नाम यार खोद ले। मोला ना भोभला कथे, भोभला। अरे, तैं भोभला चाहे दोगला, ओकर से हमन ला कोई मतलब नहीं हे। हाँ? अति ठंडी हे यार। अति जाड़ लागत हे, बड़ी आगी बारे हो तुमन ह। अरे भोभला भाई, त तुमन कहाँ जात हा यार? हमन ह ना मंडी जाथन, मंडी धान तौले। हे, त बने पइसा कमा डारथा का यार? अरे अच्छू भाई, वही दिन के 500-700 रुपया बन जाथे गा। अउ ना, जेमन के धान वान ल तौलथन, ते मन ह चखना दारू भी दे देथे। ओ, मतलब पूरा सोना चांदी हे कबे? ए, गरवा बछरू कस काम करे म लागथे भाई। अरे, बोरा के तौलत ले ना फट जाथे। अरे, चला रे, चलबो रे, अति टाइम होथे। हाँ, चला, चलबो। अरे भाई, अच्छू बच्चू लेवा यार, जाथन। हाँ, लेवा, लेवा, जावा, जावा, जावा। अरे भाई, अति टाइम मोर स्टाइल मार देथस यार। अरे, मैं तोरे स्टाइल नहीं, ओकरो स्टाइल मारे जानदार था। हाँ? मोर करा ना आर्ट, साइंस, कला सब हे। हे, हे, हमर अच्छू भैया ना पूरा कलाकार हे। लो, लो, लो भाई, जाथन यार, बहुत टाइम हो गया। हाँ, हाँ, जावा, जावा यार, जावा। चलो रे। ए टूरा मन बढ़िया काम ला पाहे। हाँ? अबे साले अच्छू सीधा गोठिया, ओमन के स्टाइल मत मार। मोरे गला भसरी आगे कस लागत हे। अरे मोर कहे के मतलब ए टूरा मन बढ़िया काम पाहे गा। अरे टूरा अच्छू बच्चू हो। का हो गे अम्मा, का हो गे? जा तो देखबे हमर कोला के जतका सेमी गायब हो गे हे। एको ठा सेमी नी हे। का कहे, सेमी गायब हो गे हमर कोला के? त ओमा का हे, वो बेंदरा मन खा दिस होही। हे, पेट सुद्धा गायब हो गे हे। का कहे, पेट सुद्धा गायब हो गे हे सेमी ह? ददा, कुढ़ा फरे रहिसे अउ। त परसों तो बने रुमझुम ले फरे रहिस वो। हाँ, महूँ दू तीन दिन हो गे, कोड़ा नी गे हँव। ये ददा, कोन साला मर गे रे? तुमन के तो कुछु चीज में ध्यान नी रहे। दिन भर खाओ, खेलो, हागो बस। अब हमन का जानन वो? उसने कोनो कर दिही कके, आसपास के जलनहेच मन होही कोनो। आज घर में साग नी हे, ओही ले टोर के रांधिया कहत रहे, अब काला रांधा? कतका कन फरे रहिसे सेमी ह, पइस होही ते मजा मार दिस। ले जा ना वो कछु सब्जी देख के बना दे, नहीं तो बारूद ला कह दे, दुकान ले गुदुम बरी लियाही, ओला रांध दे। अरे अम्मा, अच्छू भैया ना ठीक कहत हे। मैं ह ना दार वाला भैया के दुकान ले गुदुम बरी लेके आत हँव, तैं ओला रांध देबे। हाँ ठीक हे, जा जल्दी लेके आबे। अउ तुहू मन ह नजर लगा के रखे रइहा रे, कोन ह चोरा के लेगे हे सेमी ला ता। हाँ, ठीक हे अम्मा, ठीक हे। ले ठीक हे, मैं दुकान जात हँव, गुदुम बरी लेके आत हँव। अरे आवा यार, आवा यार, हमर दुकान में एक से एक पैंट शर्ट जूता मोजा हे। हमर दुकान के पैंट शर्ट जूता वाला पहिनिया त एक से एक टूरी सेट होही। हाँ, टूरी पटाना हे त हमर दुकान के जूता मोजा पैंट शर्ट लेवा, एकदम सस्ता सुंदर टिकाऊ। अरे आवा यार, आवा यार, आवा यार, टाइम मत करा। अरे मोरे डिस्पोजल, मोरे चखना, मोरे दारू पी के मोई ला बकना। हाँ? चला ना यार, अच्छू तैं कइसे पीछू में खड़े हस, तोरे बर कपड़ा लेहे आए हन अउ। अरे तोर भाई गोरिया कक्का फुल पैसा धरे, टेंशन मत ले। अरे उसने बात नी हे भाई करिया। हाँ, हाँ, चला तैं एती छांट। तोला जेठा लेना हे, तेला तैं अपन मन के छांट। पैसा देने वाला तोर भाई हे ना। हाँ, हाँ, ठीक हे ना यार, गोरिया काका। चला यार पंडित, मोर भाई अच्छू के लिए एक से एक कपड़ा दिखावा तो। अरे अच्छू भाई, हाँ, हाँ, देख छांट, ऊपर में टंगाए जतका कपड़ा हा, जे ह पसंद आथे तेला छांट ले। दो पीछू के ना तीन ठा टी शर्ट निकाल। ये दे ला कहथस का भाई? हाँ, हाँ, वही ला। देख रे भाई जूता हा, वो दो लास्ट के तीन ठा टी शर्ट निकाल तो। ये लास्ट के तीनों ला भैया। हाँ, वही तीनों ला निकाल। ये ले भाई अच्छू, तोर तीन ठा टी शर्ट हा। कतका रुपया हो गे टी शर्ट के? अरे भाई करिया काका, तोर तीन ठा टी शर्ट के ना 600 रुपया हो गे, 600 रुपया। हाँ, ये ले तोर 600 रुपया। ये ले धर। अउ कछु लिहा भाई? अउ कछु लेबे रे अच्छू? है ना, पेंट वेंट नी लेते चल जातिस, लेकिन एको ठा जूता ले देते तो बन जातिस गा। काबर कि ना पेंट मोर करा अब्बड़ अकन हे, जूता वाले एको ठा नी हे। अउ चुमाटी में जाबो ना त गोड़ हाथ खुंदाही त पूरा रिमझा जाही। अबे पंडित अउ जूता, मोर अच्छू भाई का कहत हे सुनत हस ना? अरे हाँ, हाँ, ठीक हे, समझ गेन। हाँ, चल ना, छांट ना भाई, छांट ना, जूता अउ छांट गा। हमर दुकान के जूता भी एक नंबर हे, ये जूता ला आमिर खान पहिनथे। हाँ, हाँ, ठीक हे, समझ गे। जे जोड़ी जूता कहत अच्छू भाई, ते जोड़ी दे। लगत हे करिया काका आज फुल पैसा धरे हे। अरे मैं संगी साथी मन के ऊपर पूरा दिल खोल के खर्चा करथँव, बतावा तुम मन कुछु लिहा का? अब भाजी हे भाजी, बिहन्ने बिहन्ने ले भाजी खावा, दिमाग बढ़ावा। अरे भाजी खाए ले का दिमाग आही वो? हाँ, त का जानबे निपोरवा। ये करिया बाबू अउ एको दिन सेमी नी देथे गा। वो दिन बने 15-17 किलो सेमी दे रहे, बने 1500 रुपया कमा डारे मैं वो सेमी म, कहाँ ले बिसा के लाए रहे ता। सेमी? करिया कब ले धंधा करे के चालू कर दिस? अब सेमी वेमी नहीं मिलत अभी वो, भाई भागे के रहते हैं तो। करिया कब ले कोचियागिरी चालू कर दिस टूरा होके? हाँ? हे, ये काका करिया बने वो दिन कहाँ ले सेमी लेके आ रहिसे 15-17 किलो। 70 रुपया किलो में एकर करा सेमी लेहे रहे, ते 2000 रुपया कमा रहिस, 1500 रुपया मैं कमाए हँव। अरे काका भाई, कहाँ कोत ला भसका रहे ओतका कन सेमी ला? हाँ, मैं कोई भसका वसका वाला काम नहीं करे। नहीं गा, ये चोट्टा वोट्टा नो हे। ये बेचारा बतात रहिसे कोन ओकर संगी अच्छू बच्चू मन ह जतका सेमी ल दे हे कके, तै चोरही गा। का कहिसे, अच्छू बच्चू मन सेमी ल दिस कहिसे? हाँ, हाँ, का कथे ना, ओकर कोन संगी हे ते मन ह ना घर वाला उजारत हे, त जतका सेमी ल ना पुदक पुदकी के दे रहिस इला। अउ पाबे ते एको दिन लाबे गा, ले मैं जात हँव। साला करिया, हमरे सेमी, हमरे पैसा, हमरे टी शर्ट, हमरे जूता। मार साला करिया ला, हमरे घर के चोरा के बेचे हे। रुक रे, पुर गे अब तोर। दादा। ले साला करिया, हमरे घर के सेमी ल चोरा ले। आ, चुंदी उबक गे। साला करिया बिलवा। आ, अब कभू नहीं लेवा बे तुहर घर के ला। ए, ले रे दांत लता। आ, खून निकल गे, छोड़ ना बे। ए, ले अउ रे, अउ चोरा बे साला। ना, छोड़ ना बे। भैया आयुष, अंशु, कमल वैष्णव। अजय कुमार बेमेतरा से। भैया पिंकू सेन। भैया रमा वैष्णव। रानी सिन्हा। भैया चेतन साहू। भैया मनीष साहू। भैया ललित कुमार वर्मा। भैया विजय कुमार कुर्रे। अखिलेश्वर केवट भैया। दीपक सोनकर मुंगेली से। सब भैया मन ला राम राम, जय जोहार हे। अउ जे भाई बहिनी मन ह वीडियो ला लाइक नी करे हे, ते मन लाइक करा। चैनल में नया होवा त सब्सक्राइब करा। वीडियो कैसे लागिस कमेंट में बतावा, अउ जे मन के नाम लिखना हे ते मन कमेंट बॉक्स में अपन नाम लिख देवा। मिलथन अगला वीडियो में, जय जोहार।